ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादा सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, शिला प्रभुपाद की जय। सगळ्यांक यायचे 16 अध्यायांत स्वागत। भगवद्गीता as it is अंतु आजी आम्ही हजे दैवासुर संपद योग ताजे विषय फुले पण चर्च केलेला सर मुखार सुनी चर्च करूया। सर्वप्रथम जावनो अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ल्या कृष्णाला पादारविंदांतू नमस्कार करून परम पूज्य श्रीला भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद तंका नमस्कार करून गुरु महाराज नमस्कार करून पूरा मलगडेंक आनो अम्मा बाकीचे सर्व मलगड बांधवांक आमगेल्या सन्न तांगेल्या प्रार्थना निमगोन आयचे चर्चे सुरू करूया। आम्ही फुल्ली दिसू चर्च करताना कृष्णाना 15 अध्यायातून कशी 16 अध्याय कनेक्ट केले म्हणाला ऐकलेलं असं ऊर्ध्व मूलम एक वटवृक्षा मुखांतर कशी एक्सप्लेन करून म्हणून तंतु सुरवेरचे 3 श्लोकांतू आम्ही मना करून घेतला। दैविक जावन आशिल्ल्या विषय आम्ही मना करून घेतला असं तंतु पुरा क्वालिटीज आम्ही चर्च केलेला असं गुण चर्च केलेला असं त्या गुणा ಬಗ್ಗೆ ಅಂತೂ आम्ही कशी त्या गुणांतू असू का म्हणाल चर्च केलेला असं त्यानंतर 4 श्लोकातून 17 श्लोक ताई आम्ही आसुरी भावा विषय चर्च केलेला असं आसुरी भाव अंतू जस्ट आमकां रिकॅप करूया कसा डिस्कस केलेलं म्हणून। फर्स्ट 4 वर्सांतू आसुरिक गुण अंतू आसुरिक गुणाविषयी सांगिल कसला दंभ दर्प पारुष्य क्रोध आणि अविवेक ताजी विषय सांगिल असं। 17 श्लोकांतू ताजी स्वभावाविषयी सांगिल असं कसले कोरका म्हणून तांगेले भाव असता म्हणून त्यानंतर पूर कोरची तांणी शास्त्रा विरुद्ध मागीर तांकां फुटकाय नातील जण पट उलोवचे तसले पुरा स्वभाव आसा तांकां। तदनंतर 18 श्लोकांत आमी शिकिल आसा तत्वज्ञाना विशय तंतु ह्या प्रपंच पट्टी म्हणून शिकिल आसा तांणी सांगचे म्हणून मागीर देवाक ह्या प्रपंचा वयरी कसले कंट्रोल ना म्हणाल्यार तांणी मना करून घेतला आसुरी जणांना। त्यानंतर हे प्रपंचांतू भौतिक जगतांतू कामा नंतर संभोगा विषय नंतर बाकी कसलेय ना म्हणाल्यार त्या डिमॉनिक आसुरी तत्वज्ञानांतू तांणी मना करून तांगेल मनांत आसा। 9 11 आणि 12 श्लोकांतू भावनी तांगेल वहिवाटू कसले म्हणाल्यार आम्ही मना करून घेतला। इंद्रिय तृप्ती आणि बिलकुल बुद्धीनातील काम करचे
मागीर भौतीक जगताक कितली द्रोह दिवचे जाता तशें दिवचे, कपट वाटेर दुड्ड करचे सगळे विशय आम्ही चर्चा केलेलो आसा. आजी धनचे श्लोकांतू 13 आणि 15 श्लोकांतू कसं सांगला मला मनोवृत्ती विषय सांगितला आसा. आसुरी मनोवृत्ती कशी असता म्हणून. आसुरी कसं असता पूरा कंट्रोल मिडल्यास म्हणाले मनांत असता तांकां. त्यानंतर कसं आस म्हळ्यार दंभ कोरनासचे मस्त नमुनेरी काम मुख्य म्हणाल तांगेले मनांत आसा. हांव होडू निगेले होड कोणय ना म्हणाले तांणी मना करून घेतिल्लो आसा. पूरा वैर्यांक हांव मारून घालता नाल्यार मारला म्हणाले तांणी मना करून मोरनासची. 16 श्लोकांतू आसुरी कामाचे फल कसं म्हणून सांगिल्लें आसा. आसुरी कामा फल कसं मेळटा म्हळ्यार तांकां पुरा नमुनेर आशिल्ले परेशानी तांगेले टेन्शन पुरा तांकां आसता. ते इंद्रिय तृप्ती करू वचून तांकां मस्त नमुने कश्टार पावतात आनी ह्या जाय त्या जाय म्हणाले मस्त एक तृप्ती जातना अनेक सूर जाता तशी मुखार मुखार वता. आनी सीधा वचून नर्क कापडची तसला वयवाटू तांणी करून घेताची मोहजालान पोवू म्हणून आम्ही मना करून घेतिल्लो आसा. आणि आम्ही आजी 17 आणि 18 श्लोकांतू कसं सांगिल्लें म्हणून पळोवया. 17 आणि 18 श्लोक 17 श्लोक आम्ही फुल्ली टच केलेलो आसा. 18 श्लोकांतू कसं सांगला म्हळ्यार काम क्रोध लोभ त्या तिनी हांतू कसला विषय आमगेला आम्ही तांतू पडूनच म्हणाल सांगताची. तांतू इत पडले कसं जाता देवाल विरुद्ध आशिल्ली कामां पुरा ताजे मितीन जावचे, वेदाक निंदन करचे, यज्ञ करचे खातीर करचे. यज्ञ म्हणून करचे न्हय, ते सगळ्यांक दाखोवचे खातीर होडपण दाखोवचे खातीर यज्ञ करचे. आपले प्रकार प्रवचन प्रचार करूंक पळोवचे. आसुरी भावार प्रचार करूंक पळोवचे. आसुरी भावारी आम्ही प्रवचन करूंक पळोवचे. आमगेले ಒಟ್ಟು जावका हांव देव म्हाका हें जावका हें म्हणाले मनांत करून घेवन. तदनंतर विंगड कसं तांगेले मनांत आसता आसुरी भाव जाल्यार हांवय देवूची म्हणून दिसता तांकां आनी तुवय देव म्हणून दिसता. मुखार सुच फुडें हांव 2-3 एग्जाम्पल दिता. त्या एग्जाम्पलांतू तुम्ही चॅट बॉक्सांतू तांणी खंयची कॅटेगरी म्हणून घालका म्हाका, तेन्ना आमकां कळटा तुम्ही कितली टायम आमी चर्चा केलेला मना करून घेतला म्हणाले. फर्स्ट व्यक्ती कसा सांगता व्यक्ती विषय सांगता असत आणि आसुरी की दैविक म्हणाला सांगता. रावणू ब्राह्मण कुलांतू जन्म घेवन शिवाला तपस करत आशिल्लो. whether it is asuri or daivik, whether the character is asuri or daivik म्हणाला फर्स्ट पॉइंट. ओके एक आन्सर आयला आसुरी म्हणाला. anyone wants to try? Daivik. Okay. Any others want to try? रावणू ब्राह्मण कुलान जन्म घेवन शिवाला तपस करचे व्यक्ती तो आसुरी की दैविक म्हणाल. दोन्हीचे कॅरेक्टर प्रल्हाद महाराज आसुरी कुलांतू आसुरी येवन जन्म घेतिले आणि फुल आसुरी लोटसचे. वेदर प्रल्हाद महाराज इज आसुरी और दैविक. पूरा जन लोटता पूरा सकलोजी ताने तगले सहवास तगले लोटसचे तगले आनु पूरा आसुरिक आसुरीन जन्म घेतला दैविक.
आवाजी दोन जे प्रश्नाचे आन्सर आत्ता सांगा ना. जस्ट रिमाइंड मी व्हेन आय एंड द क्लास. त्या वेळार हांव विल गो इन टू द डिटेल्स. इदा सो आत्ता 17 आणि 18 विषयांत आम्ही मस्त एग्जांपल पळयलेले आसा. देवाक विरुद्ध करचे, निंद करचे, यज्ञ केल्लेवर करचे, देव ना म्हणचे, तागेले स्वभाव खातीर. तांतू श्रीमद भागवतमांतू एक काणी आसा. त्या काणयेंत मुखांतर आमकां ताजे चड डिटेल्स तू आयकुचे पळोवया कसले म्हणून. ह्या काणयेंत कसं सांगता म्हळ्यार एक धंच स्कंदांतू 88 चॅप्टरांत सांगची काणी आहे. तांतू सुखदेव गोस्वामी महाराजा तांकां परीक्षित महाराजा सांगता आसा. एक पंत एक असुर आशिल्लो, तागेलें नांव वृका. शकुनीले पूतू आशिल्ले एक वृका म्हणलेले एक असुर आशिल्लो. तो एक पंत वटेरी नारद मुनी मेळटा. नारद मुनी मेळटा निमगे येता, ओ नारदा मुनी, म्हाका आशिल्ले भितर उग्गी देवाले पावच कोण वर दिताल कोण आसा म्हण निमगे येता. तेन्ना नारद मुनी सांगता, ब्रह्मा विष्णू महेश्वरांतू आशिल्ले भितर उग्गी दिवचे महेश्वर शिव तेंची तू शिवा तपस करी म्हणटा. भारी खुश जाता वृकासुराक. हीच म्हळ्यार तागेली बुद्धी कुबुद्धी न्हय. कसं करता म्हळ्यार तृप्ती जावन केदारनाथांत वचून शिवा केदारनाथ शिवा वचून त्या जाग्यार वचून यज्ञ करू सुरू करता. आमी 17 आणि 18 शिकिल कसले यज्ञ करचे तागेल तृप्ती प्रकार यज्ञ करचे म्हणून शिकिल आसा. ते कसं म्हणून पळोवया. हे असुरू वृकासुरू शकुनील पूजा आशिल्लो वृकासुरू तागेल तृप्ती खातीर यज्ञ करता आसा. यज्ञ करता येदे दिसान कसं करता म्हळ्यार तागेले हात कट करून यज्ञ घालता, तागेले मांस कट करून यज्ञ घालता. तशें घालता वता. 7 दीस जावनी देव प्रकट जायना, शिव प्रकट जायना. 7 दीस म्हणटाना मस्त कोप येता वृकासुराक. कसं करता म्हळ्यार 7 दीस सीदा वचून केदारनाथ आशिल्ले न्हंयत वचून नाव नीव करून येवन यज्ञाला राबून तागेले ಮತ್ತೆ डायरेक्ट कटकोन यज्ञ घालू पळयता. त्या वेळार शिवाक मस्त पाप दिसता. कूडले शिव कसं करता म्हळ्यार प्रकट जाता यज्ञातून आणि वृकासुराला सांगता, राबय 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 कसं जावं का तुका म्हण निमगे येता. तेन्ना वृकासुर सांगता, म्हाका कसं जावं का म्हळ्यार मिगेले हत्तान हांव कोणाक ಮತ್ತೆ रापडता तांकां मरण जावका म्हण वृकासुर निमगे येता. शिवाक भारी कष्ट पडता. इतली जावन ताका राबयल मू हांव आतां असल एक वर निमगेला मू निमगेल्या जणाक ना म्हणू जायना मू म्हण दिसता शिवाक. इत म्हळ्यार शिव उग्गी तृप्ती जाता, उग्गी कोपूय येता. पुरा अंतू आशिल्ले भितर उग्गी तृप्ती जाता, संतृप्ती जाता, उग्गी कोपूय येता रुद्रदेवाक. तेंची शिव ताका वर दिता. तेन्ना वृकासुरा हे वर मेळ्ळेलेची शिवा दिसता हक्का सर्पाक दूध दिलेले जाल्ली मू म्हण दिसता. इत म्हळ्यार वृकासुरू सुर्वे सांगता, सुर्वेरीची शिवळ ಮತ್ತೆ रापोण ते ट्राय करू पळयता आसा ताका मेळ्ळेले वर आनी शिव धांवचे सुरू करता. धांवन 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 वृकासुर मातशें धांवता आसता. तशी धांवन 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 शिव नारायणाला पावता वैकुंठांत. नारायण आतां कळता कसं जाल्लें म्हणून. तांतू आमी कसं मना करून घेवका, आसुरी भाव आशिल्ल्याक कशी जावन देवाले भक्ती आसना तो तोची देव ताका मेळ्ळेले कशें करका म्हळ्यार ह्या काणी मुखांतर आमकां पळयता आसाची. वैकुंठ पविलेची शिवाल कळलेले कूडले शिव कसं करता शिवाक कशी कोणी अंत तुकून तडसोका म्हण सांगून
शिव छंद जावन एक सानो चल्लेल रूप घेता. चल्लेल रूप घेवन सॉरी नारायण चुकी जालें म्हाका शिव न्हय नारायण चल्लेल रुपारी येता. भायर सोरून येतना हळू पावतना आमगेले प्रकाशुर धांवतस प्रकाशुराक वचून चंद करून हासता तो चेल्लो आनी पळयलें कुडले प्रकाशुर दिसता इतली लायक चेल्लो कसं करतस प्रकाशुर तुमगे तू खंय धांवतस पळय राब एक मिनिट कसं म्हण सांग म्हाका म्हणून तेन्ना प्रकाशुरा दिसता इतली लायक चेल्ली तुमगे येतस न्हू कसं म्हण पळोवया म्हणून आनी प्रकाशुर ते राबून सांगता हांवा म्हाका कसलो एक वर दिल्लेलो आसा शिवान ताका ते वर ट्राय करून पळयतस हांव कसले म्हणून आनी तेन्ना ते चेल्ल सांगता विष्णु रूप आशिल्लो चेल्ल सांगता शिव हो दक्ष प्रतापतीन ताका भायर दूर दवरला पिशाचील आनी प्रेता लोटसची म्हणून ताणी सांगिल्लें कसलें समजावचें म्हूण ना जावका चल्लेरी शिवान सांगिल्लें समजायना मी तू तुगेले मत्यार हात दवरून पळय म्हणून निमगे येता चेल्ल्यान सांगिल्लें दिसता वय मो शिवाक सांगिल्लें तशी वय मो म्हूण दिसतना ह्या प्रकाशुर तागेले मत्यारी हात दवरता तेन्ना तुमकां गोत्ता कसा जाल्लें म्हणून शिवान दिल्लेलें वर ताजे सफल जाता जाल्यारी हे आसुरी व्यक्ती कुडले थंय तागेले जीव त्याग जाता तांतू देवाले प्रवळ आमकां पळयता कसले म्हणून तेंचे आसुरी व्यक्तीक तागेले प्रचार आचार कसले म्हणलेले हे काणये मुखांतर आमकां कळटा हे काणयेंत कसं सांगला म्हणल्यार कोण हे काणी ऐकत की या देवा शिवाक नारायणान रक्षण केलेलं लील ऐकत की त्यांनी तांकां पुरा वैरीक दूर करून दूर दवरताची आणि त्यांनी या जनन मरण चक्रातून भायर येताची म्हणून श्रीमद भागवतान सांगिल्लें आसा तेजे आमकां अंतून लायक एक पाठ आमकां मना करून घेवयात आसुरी प्रवृत्ती प्रचारांतू कशी एक व्यक्ती आसता म्हणाली आसुरामतेन आमकां कळटा आणि आमकां हळूची 19th आणि 20th श्लोकांतू कसं सांगला म्हणून पळोवया 19th आणि 20th श्लोकांतू कसं सांगला म्हळ्यार कृष्ण सांगतास हे आसुरी आशिल्ले जण नीच योनींतू आनिकय पोंडा पडताची म्हणून तांगेले अहंकार आणि कुबुद्धीमितीन तांणी वैरवचे पळयनाची ताजे मतेन तोग्गू वता आसताची तांगेले कर्म कांडा मितीन त्यानंतर तांकां अपास 20 श्लोकान सांगता अपास जन्म घेवका जाता हे जन्म मरण चक्रांतू तांणी वैरी सकल वताची जनन मरण चक्रांत वैरी सकल वता म्हळ्यार कसं ते विष्णु पुराणांतू सांगिल्लें आसा सॉरी पद्म पुराणान सांगिल्लें आसा कसं म्हूण पळोवया आमकां 20 श्लोक कसं म्हळ्यार आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि माम अप्राप्यैव कौन्तेय ततो यान्ति अधमां गतिम आसुरी गुणशिल्य लोकाक अपास जन्म घेवका जाता तांणी आशिल्ले लोकांतू अपास वैरी तोगू वता सची म्हळ्यार देव हांगा सांगता अर्जुनाक आनी वैरी सकल म्हळ्यार कसले प्रपंचांतू 14 प्लॅनेटरी सिस्टम्सांतू वैरचे प्लॅनेटरी सिस्टम श्रीमद भागवतम सांगिल्लें आसा 2 स्कंदांतू 1 अध्यायांतू 26th वर्सान सांगिल्लें आसा भूर भुव स्वर महा जन तप सत्य हे वैरचे प्लॅनेटरी सिस्टम म्हणाल आसा 7 तोग्गूचे कसं सांगिल्लें आसा अतल वितल सुतल तलातल महातल रसातल आणि पाताळ जाल्यारी आमी कसले मना करून घेवका हे पद्मपुराणान कसं सांगिल्लें म्हळ्यार 8,400,000 स्पीशीस आसताय हे जीवजंतू जीवराशी तांतू पद्मपुराणात कसं सांगिल्लें म्हळ्यार
जलज नवलक्षाणि स्थावरा लक्ष्य विंशति रम्यो रुद्र संख्याक्या पक्षिणां दशलक्षणम् त्रिंशल्लक्षाणि पाशव चतुर्लक्षाणि मानुष 8,400,000 स्पीशीज विषय ये श्लोकांतु पद्म पुराणान सांगता असाची आणि सुरवेर कसं सांगता जलज नव लक्षाणी 9 लक्ष जीव जंतु उदकाच्या भितरी अस जीवराशींतु 8,400,000 जीवराशींतु 9 लक्ष जीवराशी उदका भितर असाची स्थावर लक्ष विंशती स्थावर म्हणलं कसं रूकु झाड त्या कॅटेगरींतु नॉन मूविंग कॅटेगरीज तंतु 20 lakhs 20 लक्ष जीवराशी त्या कॅटेगरींत असा किती जल्ला 20 + 9 29 जल्ला नेक्स्ट कसं सांगितलं असं क्रम्यो रुद्र संख्याखा जीव आणि रेप्टाइल्स कसं म्हणतात दिवोडू सिसडी त्या कॅटेगरींतू रुद्र संख्याखा 11 lakhs जीवराशी असतात सो 20 31 टोटल 30 जल्ले सॉरी किती लिहिलं 1.1 22 आहे ओके नेक्स्ट कॅटेगरी पक्षीनाम दशलक्षणम पक्षी कितलं 10 lakhs species of birds नेक्स्ट कसं म्हणतात पाशव कितलं असताना 30 lakhs पाशव आणि लास्ट कॅटेगरी चतुर्लक्षाणि मानुष 4 lakhs human species मनुष्याला तंतु टोटल अंत पळे तुम्ही फर्स्ट संगीले 9 lakhs सेकंड संगीले 20 lakhs थर्ड संगीले 11 lakhs फोर्थ संगीले 10 lakhs फिफ्थ संगीले 30 lakhs लास्ट मनुष्य 4 lakhs ಒಟ್ಟು 4 ಲಕ್ಷ ಮನುಷ್ಯ ಸ್ಪೀಸಿ ಕ್ಯಾಟಗರಿ ಅಂತ ಅಷ್ಟೇ त्यांना जसं पोरं ते 4 लक्ष कॅटेगरी खई असं बा म्हणून श्रीमद भागवतमा सांगता सची एक परपट आणतो आणि चैतन्य चरितामृत आणतो ये राशी एकच प्रपंच अंतु जाव का म्हणना मस्त अनेक प्रपंचशील कडन तंतु पूरा ये जीवराशी अस सूर्याला विद्यार्थी जीवराशी अस म्हणाला त्या पद्मपुराणांतू सांगितलं असं त्यांना मी अंतू 19th आणि 20th वर सन्माना करून घेतील कसं म्हणलं री मस्त नमुन्याचे योनी असं आमगेले कर्मा तकीत असता कंची लेवलर वच्चे म्हणाले आमको चूज करूयात आय वॉन्ट टू बी इन द बर्ड ड्रेस नेक्स्ट इयर मक्का पक्षीले ड्रेस गल्ला पुरो आम्ही फॅन्सी ड्रेस घालता आपला चंद कोरनु पक्षी करताची मृग करताची मंकड करताची जिंकी करताची सगळं कंचन कोण करता असताची त्यांची आमगेले कर्मा तकीत आमगेला आसुरी भावा तकीत कसं जाऊ का म्हणाला आमका चूज करू का या अवसर मिळाला असं त्यांच्या आम्ही कसं चूज करताची मस्त बनता आमक 4 lakhs कॅटेगरी देऊ का म्हणना आमका वैरची कॅटेगरी अशी कंच्या रूक जावचे नाही जाल्यार जीव जंतू जावचे पक्षी जावचे इतिमितेन आमगेल प्रवृत्ती पूरा मस्त तसल अंतु तू आम्ही इंटरेस्ट करली म्हण जाल्यार त्या कॅटेगरीन तू आम्ही पावचे का चान्सेस म्हणाला आमका सांगून दिता असं वेद पुराणांत आमको हळूचे नी नेक्स्ट लास्ट 4 श्लोका सांत्रिज्ञा तंतु 21 आणि 22 तंतु 3 द्वारा विषय संगील काम क्रोध लोभ
स्वभावशील एक व्यक्ति का या तीनी द्वारा तुकुनु धूर्वचितशी ओळोका तनी मधुमती नेक्स्ट स्लाइड या स्लाइड जल्ला 21 आणि 22 नेक्स्ट तीनी द्वारा तुकुनु आम्ही दूर रपका म्हणाला देवान सांगू असं या द्वारा तुकुन लग्गी केलेरी आमक भारी कष्ट जाता अंत कसं सांगला खई तुमक तुकुनु आसुरी प्रवृत्ती सूर जाता म्हणाल फर्स्ट सांगता असं खई तुकुनु आसुरी प्रवृत्त सूर जाता या तीनी द्वाराच्या मितीनं आसुरी प्रवृत्त सूर जाता काम क्रोध लोभ काम तुकुनु क्रोधता तंतुकुनु लोभ अंतु जाऊन कन्वर्ट जाता त्यांची त्या कशी आम्ही दूर करचे म्हणाला दोन्हीच पॉइंट जाऊन सांगता हाऊ शुड यू गिव्ह अप या तीन अंतुकुन कशी आम्ही दूर वच्चू पळो का म्हणाला सांगतास आम्ही दोन्हीच्या अध्यायांतू आत्माविषयी शिकील असं आम्ही त्या आत्माविषयी शिकताना आमगेला आत्माच्या पतंजता आम्ही हंतू सिरकूच्या पडल्यारी या तिनी द्वारान शिरकुटच्या पडल्यारी आमगेला संतुष्ट जीवनाक मस्त नमुनेरी एफेक्ट जाता त्यानंतर या द्वारा तो कोणू आम्ही बाहेर चेक कशी पुणे पळो का म्हणाल सांगचे असं आणि हंतू भयानक जेवण आशिल्ल्या या द्वारा मितीन कसलं असं आमका देवाल वयर आशिल्ले विश्वास वत्ता अंततना आम्ही जनन मरणा चक्रांतू अपास वैरी तो गुवत्ताची मागीर कसं सांगितलं असं कशी अंतुकुनु तुमक बाहेर येवचे जाता म्हणाला त्या अंतू शिला प्रभुपादा त्यांनी परपटान सांगू असं अंत कसं सांगितलं मला शिला प्रभुपादाना वेदपाठांतू आम्ही ध्यान देऊ का त्यानंतर कामक्रोधाच्या उपरी तज वैरी वच्ची तशी आम्ही प्रयत्न करू का दैविक गुण आम्ही वड्डोचे पळो का आणि कृष्ण भावनामृतांतू आम्ही चलतीतल्या आमगेल टाइम काडका म्हणाल सांगू असं वेदाचे पतन कशी आमगेले दैनंदिन जीवनात उपयोग करू जाता ते कशी करू जात म्हणल्यार वर्णाश्रम धर्मांतू आमक ते करू जाता एक बायला बामोनो कर्कडे भारी चंदायारी देवाले पूज करचे आरती करचे चकड आमका त्या वर्णाश्रम धर्माचे भाग जावन येता गृहस्थाच्या जीवनांतू कसं सांगला म्हणल्यार सगळ्यांनी ओटू कोरनु देवाले आरती कोरका नाल्या देवाल भजन कोरका ओटू बैसून कोरका ओटू जप कोरका देवाल पकीचे उडगास कडका म्हणाला सांगू असं आता आमका हान तुकुनु या पर्टिक्युलर 21 आणि 22 वर्षाच्या एका काणये मुखांतर मना करूक प्रयत्न करूया श्रीमद भागवतमांतू दोन्ही अध्यायांतू सांगू असं आणि सत्ता कॅन्टोन तिन्ही अध्यायांत सॉरी सत्ता स्कंदांतू आणि तिन्ही स्कंदांतू या विषय सांगितलं नाही आजी आम्ही वराह द्वादशीचे दीस जावनो सेलिब्रेट करता असची जलेरी आमक काली चंदकोरनो हरग्रेस मथुरा माताजी नाथाजी आणि इसग्रेस रमण हरिदास प्रभून आमक कहाणी सांगून दिलेलं असतं दोन्ही अजय आणि नित्यानंद प्रभूला जलेरी आम्ही या उदाहरण 21-22 वर्षाच्या आणि 23-24 एरियांत आम्ही कशी म्हणून बरा अवतारांतू काणये मुखांतर आमका मना करूक प्रयत्न करूया सगळ्यांकय गोत असं जय विजय तंगेले एवच जन्मांतू कसं जल्लले म्हणाले हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू
आणि खाली त्यांनी कसं सांगितलं असं हिरण्याक्षू देवा लगी लढाई करू का तयार आशिलो भूमिदेवी तोगुगालनो तेन्ना साक्षात कृष्ण वराहावतार ಅಂತ येवनु भूमिदेवीक पैरी करूक ऍक्सेस ಆಗಲುಕ पळयता तेन्ना हिरण्याक्षू देवाक विरुद्ध जावन युद्ध करू आपयता सुरवेरी समुद्र देवा आपयता वरुणाक ಅಂತ सांगता हांव युद्ध करू तयार ना तुका युद्ध करू फिट्ट देवूची तशी वराहावताराली युद्ध करून हिरण्याक्षाक देव चीश मारता त्या सगळ्यांक गोतस आसुरी व्यक्ती जावन आशिल्ले हिरण्याक्षू क चीश मारता आता त्या काणी जल्ले अंत कसं असा मी पाठू काणी जल्तद हिरण्याक्ष मात्र गेल्लो हिरण्यकशिपू ओरलो थंय हिरण्यकशिपू तेन्ना कसं म्हणत म्हणले री आम्ही इतली वेळ डिस्कस केले पळायचे तंतू लेखक उदाहरण पॉइंट अंतू हांव मुखार सिता सुरवेर हिरण्यकशिपू करत कसं करत म्हणले री मस्त बेजार करून घेता मी गेला भाव गेल्लो मोमून त्यानंतर हिरण्याक्षाल बायले हिरण्यकशिपूला आणि हिरण्याक्षाल आम्माई मस्त बेजार करता असाची तागेल पूत आणि बम्मोन गेल्ले म्हणून आणि तांगेल पूरा चढू बेजार करता असाची आणि हिरण्यकशिपू कोप येवन पूरा नमुने आसुरी प्रवृत्ती अपासूर करता तागेल हिस्ट्रीची तशी आसा आसुरी प्रवृत्ती केल्ले जाल्लेरी कसं करत म्हणलेरी पूरा जन आपयता तांकां तांगेले फॅमिली मेंबर्साक हिरण्याक्षाल मरण जाल्ले तागेले कर्म पुरा कोर जाल्ले आनी भावाल कर्म पुरा कोर जाल्ले आनी सगळ्यांक आपयता पळय हांगा येयाची तुमी पुरा बैसयाची आनी तत्वज्ञान दिवचे सूर करता कसं तत्वज्ञान दितस आमगेले हिरण्यकशिपू भारी लायक कोर न्हू सांगतास कसं म्हणले री तुम्ही या भौतिक जीवनात तो वैरी तो जनन मरण चक्रारी वच्चे सांगतास ओ इतली एक तत्वज्ञान हिरण्यकशिपू गोतस न्हू त्यानंतर कसं सांगतास या भौतिक जगतात तुम्ही आयले री तुमका संतोषी दुःखय पुरा असता ताजी मितीनं तुम्ही बेजार कोण घेवच ना जे तुमगेल भावान मेल्लेले आम्ही शिकिलस न्हय खंय शिकिलस दोन्ही अध्यायान शिकिलस देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर् धीरस्तत्र न मुह्यति कसं सांगतास ते देव या आत्मा मस्त नमुनेरी चरडू जावनु मागिरी किशोर अवस्था जावनु प्राय जावनु मागिरी मरण जाता चलेरी या देह एक कडेन तुकुनु अनेक कडेन चेंज जावचे पळोवन आमकां बेजार जावचें नज एक बुद्धिमान व्यक्ती तांचो बेजार पळोवन घेना म्हणून आणि आत्मा मी कसं म्हणाल शिकिले असं कसं शिकिला मी स्वतर उपनिषदांत आत्मा कसं म्हणून सांगू असं बालाग्रसत भागस्य स्थदा कल्पितस्य च भागो जीवस्य विनायेह सचान्त्याय कल्पते तंत कसं सांगेल म्हणाली when the upper point of a hair is divided into 100 parts again each of such parts is further divided into 100 parts each such part is the measurement of dimension of spirit soul म्हणून spirit soul आचे साइज या उपनिषदांतून सांगितलं असं आम्ही ते या डिस्कस करता असाची आमगेले आसुरी भाव आशिल्ले हिरण्यकशिपू सगळ्यांकय तांगेले अम्माक बायणेक भावंडांक पुरा बसकोरो न्हू तत्वज्ञान दितस तितले बुद्धोन काय नातील नाही चलेरी त्या बुद्धोन काही वाईट आसुरी प्रवर्ती यूज केलेले गोत नतील या करची नाही गोत्तसून आसुरी प्रवर्तक तरी यूज केलेला आशिल्ले ते इतमितीन यूज केलेला आसुरी प्रवर्तीक 3 gates
to hell. काम क्रोध लोभ कसं काम आशिल्लें आव आसले भितर होडू मिगेले काही होडू कोणय ना म्हणलें हिरण्यकशिपूकनी हिरण्याक्षाक म्हणत आशिल्लें. क्रोध कसं आशिल्लें मिगेले काही होड देवच म्हण कोणय म्हणलें कुडले तांगेले एद्राक लढाई करचे मारचे करचे ते कोपान ते क्रोध तांणी दाखोवन दिता आशिल्ले. आणि ते क्रोध कोणी कसं करता जाता अतिंद्रा मारले देवा कष्ट दिले देवी देवता कष्ट दिले तांकां पूरा कष्ट दिले मुनी तांकां कष्ट दिले जाल्यारी तांगेले ते काम कंप्लीट जायनी ते कडेरी लोभ वता ग्रीडीनेस आनिके जाय आपण होड म्हणाल्या वाईट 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 नमण्यार वता तांतू हे हिरण्यकशिपूलंतुकुनु आम्ही त्या मना करून घेवका आसुरी प्रवृत्ती केली म्हणजे आम्ही सिरकून चलंतू मस्तंतू पडताची म्हणाला हिरण्यकशिपून उदाहरणांतू सांगितलं असं. 23rd वर्सांत कसं सांगला म्हणल्यार यशास्त्रविधिम् उत्सृज्य वर्तते कामकार्तः न स सिद्धिम् अवाप्नोति न सुखं न परां गतिम्. कोण ये वेदपाठ तिरस्कार करत की त्यांनी मक्क पावचेक काही नमुनेरी प्रयत्न तंक जायना मिगेल वैकुंठ पावचेक त्यांनी अर्हत ना म्हणाला हे पर्टिक्युलर वर्सांतू सांगितलं असं. तंतु कसं जाता असं या वेदपाठ आम्ही शिकून करून गेली म्हणजे तुम्ही ऐकूनच का एका लेक्चरांत ऐकत आशिल्लो तंतु कसं सांगितलं म्हळ्यार हयग्रीव म्हणलें एक असुर के देवाले एक अवतार आसा ते हयग्रीव म्हणलें असुरान कसं केला म्हळ्यार हे वेद पाठ पुरो चोरन कोरन वेल्लले लगड काडूक तेदना ब्रह्माला तकून घेवन लगड काडू चमकलेलो तेदना कसं केलेलं म्हळ्यार ब्रह्मान प्रार्थना करताची हयग्रीव म्हणलें विष्णू हयग्रीवाल रूपारी येता आणि या असुराक जीव मारता आणि वेदपाठाचा अपास रिएस्टॅब्लिश करता. त्यांची वेदपाठात कितली मुख्य इम्पॉर्टन्स आसा म्हळ्यार आमकां कळटा. वेदपाठ म्हणल्यार कसं जालें उपनिषद मेन जावन एक वैष्णवाक श्रीमद भागवतम आणि आम्ही पुरात दैनंदिन जान ऐकूचे कसं जालें श्रीमद भगवत गीता आम्ही सूर करतना कितली चंद करून ऐकताची गीता महात्म्यांत एक ग्लोरिफिकेशन ऐकताची त्यानंतर 1 अध्यायातून 16 अध्याय पाविल आसा कितली दीस जाल्ले तर ऑलमोस्ट आम्ही आणि कितले 5 दीस बाकी आसा 40 दिसांतू 35 डेज इतली जण एव्हरी डे येवन वेद ऐकूचेक तात्पर्य दाखयता आसाची इतली मितीन दाखयता आसाची दे फॉल इन द ब्रॅकेट्स ऑफ श्लोका 1 to 3 त्यांनी एका श्लोक तुकून 3 श्लोक दैविक जावन आशिल्ले गुणा कॅटेगरींतू आशिल्ली मिती मात्र आमका हे वेद पुराणाचे विषय ऐकूचेक प्रयत्न करता आसाची आणि ऐकूचे जावचे ना म्हण जाल्यार आम्ही कॅटेगरी खंयचे आशिल्ले 4 श्लोक तुकून 23rd श्लोक ताय 21 श्लोक ताय 21-22 त्या श्लोका कॅटेगरीन तस म्हण जाल्यार आज आम्ही अंग बैसून या भगवद्गीता ऐकूचेक तयार आसनाची आशिल्ल्याची आज आम्ही देवाले एक लीला ऐकूचेक आम्ही तयार आसना आशिल्ल्याची तितले आमगेल मनांतू कळंकस म्हण जाल्यार आम्ही 10 मिनिट फूड येवन
छंद कोरनु मक्का तज्जा अर्थ गोत ना जलेरी ना म्हणजे मिगेला तोंडा तुकून कसले चूकस म्हण जलेरी म्हण लेकून श्लोक सांगूक तयार असनाची आवांग बैसून देवाला विषय सांगूक प्रयत्न करना आशिलो या सगळी तिमिती नमक मेळचे 24 श्लोकान सांगू असं कसं म्हणल्यारी one should therefore understand what is the duty, what is not duty by regulations of the scriptures म्हणलेलं असं 24 श्लोकांत तागेले ड्युटी कसं आणि ताणी कसं करूनच म्हणाले कंची मुखांतर मना करून घेऊ का वेदा प्रकार मना करून घेऊ का स्क्रिप्ट शास्त्रा प्रकार मना करून घेऊ का शास्त्रान कसं सांगला म्हणून आम्ही पळून घेऊ का आमगेल खुशी प्रकार करची नाही ये टू डू और नॉट टू डू अँड डोंट्स म्हणाले आमगेल खुशी प्रकार करची नाही आम्ही उदाहरण पळयले नवे कंची उदाहरण पळयले हिरण्यकशिपूल उदाहरण पळयले हिरण्याक्षाल उदाहरण पळयले वकासुराला उदाहरणांत पळयले तशी मस्त नमुने उदाहरणांत आम्ही पळोवन घेतली सर एक ड्युटी खंयचे प्रकार करका म्हणून त्यांनी पुरं ड्युटी केलेलं कसले करतील ना त्यांनी बायच्या डोळा पळयत असाची बायला तांक सांगून दित असाची ऐकत असाची पुरा नमुने करत असाची बट त्यांनी फॉलो करचे शास्त्र प्रकार नाही आम्ही केतन शास्त्र प्रकार नाही करताच कसले त्या वेळारी आम्ही तोगू जनन मरण चक्रांतू येताची वैरी वच्चे चान्स असना 14th अध्यायांत आम्ही शिकिल असं त्रिगुणा विषय सात्विक राजसिक तामसिक म्हणून त्यानंतर 15 अध्यायांतू आम्ही त्यावेळी डिस्कस करता प्रकार वटवृक्षा प्रकार सांगिल असं कसं देवानं कसं ते वर्स नंबर 15.15 सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैर् अहमेव वेद्यो वेदान्तकृत् विदेव चाहं कसं सांगतास देव आवा तुमगेल पूर्ण हृदयांतू बशिलस आम्ही दोन्ही अध्यायान शिकिलस परमात्मा जावनु देव हृदयान बसता जीवात्मो आणि परमात्मा विषय दोन्ही अध्यायान सांगिलस मागीर देवान तू या श्लोकान कसं सांगतास 15 अध्यायाचे 15 श्लोकान तू आवा कृष्ण सांगतास तुमगेले उडगासू आणि उडगास नतील जावचे आणि तुमगेले ज्ञान आव दिवचे मिगेल मुखांतर येवचे म्हणून देव सांगतास त्यांनी तुमक दिसू पुरो देव तशी सांगता जाल्यारी ज्ञान दिवचे देवान काही मागीर उडगास दिवचे देवान काही आणि विसर्च करचे देवान काही म्हणून तशी म्हण जाल्यारी आमक मागीर कसं करू असं देव कसं कडे करत ना म्हणून जाल्लेरी देवान एक फ्री इंडिपेंडन्स म्हणाल दिलेलं असं आमकां ते फ्री इंडिपेंडन्स इथे दिलेलं वैकुंठ लोकांत आणि गोलोकांतू आम्ही थंय असताना आम्ही मना करून घेतली असं आमगेले देवा आमकां आमगेले हांवें म्हाकाय तशी देवा वर जाऊ का म्हण सांगून आम्ही जन्म घेवचे त्या जन्म घेवन जाताची आमकां हे भौतीक जगतांतू या त्रिगुणामितीन आम्ही या जाय म्हणाला आशी सूर जाता त्या आशी सूर जावन ते अनिके ते आशी होडू जाता ताजे मितीन कसं जाता 3 gates टू हेल काम क्रोध लोभ ह्या तिनी आमगेलंतू वाईट नमुनेरी उद्भव जावचे सूर जाता त्या सूर जाले लेची मागीर आमगेले पतन वैर तुकुनु 10 वर्पळाल वर सीधा तोग्गु भाई येवचे क जायना त्या श्लोकांतू 15 श्लोकांतू 15 अध्यायान 15 श्लोकांतू बाकी कसं सांगेल म्हळ्यारी वेदैश्च सर्वैर् अहमेव वेद्यो वेदांत कृत वेद विदेह चाहम पूरा वेदू म्हळ्यारी आवा म्हणाला मना करून घेऊ का तुम्ही
ते वेद पुरा ओट्टू केलेलंय आव आणि पुरा वेदाचे कोळचे मक्काची म्हणाले तुमका सांगून दिवच कॅपॅसिटी असते मक्काची म्हणाला देवानं सांगू असं त्यांची तुम्ही मस्त पण अनुभव कोरनच पुरो कसले आम्ही चुकी करताना मन सांगता कोर्नक रे ना कोर्नका जाल्यार आमी सांगता नका एक पण ट्राय करूया म्हणून त्यांची आमकां माय आपयता असता यो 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 म्हणून आनी आमी कसं करताची जाल्यार आमी मना सांगता नक्का नक्का म्हणता नाही एक पंत वचून पळया कसं करू असताना तू चुकी जायना न्हू एका पंता एक पंत चमकलं पुरो पास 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 ते जाय म्हणून दिसता इथे मी ना 3 gates to hell काम क्रोध लोभ एक पण चमकलं लेची कसं जाता अनिके बच्चा म्हणून दिसता तुम्ही पळोनच पुरो कितली जाणां गोत्तास म्हणून गोतना सಣ್ಣ चेडू नयलेरी कोणाय फर्स्ट सिगरेट तंतना एक सिगरेट पफ घेतलेरी मस्त खांकी कोरून सडक्या सोडता भारी कष्ट जाता तंडूक दोन्ही पंथा तिन्ही पंथा मागीर ते युज्ड जाता तेन सुरवेर भारी कष्टार ते करचे कितली कष्ट आसता म्हळ्यार ते ताजी रुची आसना चलेरी माय कसं दाखयता पळय ते एडवर्टाइजमेंटान तशी दाखयलेलें आसा तेंची तशी जावं जाल्यार ते कोरका म्हणून आमकां माया मस्त नमुन्यार अट्रॅक्ट करता आसाची तांतू आमी अट्रॅक्ट जाता वताची एक नंतर एक अट्रॅक्ट जाता वताची गौड सारस्वत ब्राह्मण जावन आशिल्ले आमकां अंतू मुख्य जावन कसं मना करून घेवका म्हळ्यार आमगेले स्वाम्यांक गेले ना त्यांनी ते कैवल्य मठ जावो गोकर्ण मठ जावो चित्रापूर मठ जावो काशी मठ जावो आमकां पुरा लायक नमुन्यार आशिल्ले गुण आमगेले स्वाम्यान आमगेले मठाधिपतीसान नाल्यार आमगेले बांधवान आमकां दाखोवन दिलेले आसा ते सोणू मस्त पंत आमी कसं करताच म्हणल्यार नक्क मक्क ते इतले नक्क म्हणल्यार म्हाका ताजेर विश्वास तितली ना इतले म्हळ्यार फॉरेनर्स तशें करनाच मू ना म्हण जाल्यार अन्य जाती तांणी कशें करनाच मू म्हळ्यार आमकां दिसता ते पळोवन तांकां इमिटेट करूं वताची जाल्यार आमकां इतलीच लायक करून सकाळी उठयतना वेद सांगून दिता भगवद्गीता दवरचे क्या कोरस हांव ल्हान आसतना व्हड जातना हांव कॅलिकट म्हणाल गांवांत व्हड जालेलो थंय आमगेल्या काशी मठांत तूं देवळांत कसो आसा म्हळ्यार विठोबा रुकुमाई ते विठोबा रुकुमाईक केन्नाय भजन म्हणटा लायक एक भजन कसं जाल्यार आषाढ एकादशी म्हणून आसा कसं जाल्यार वैष्णव पायी रे म्हणाले एक भजन एनीवन नोज दॅट आषाढ एकादशी तो वेरी वेरी पॉप्युलर वन वैष्णव पायी रे मागीर चंदन दिवचे मस्त नमुन्याचे फूल दिवचे करचे सर ते मराठी भजन ते मराठी अभंग कॅटेगरीन येता हरे कृष्ण यस खेळ मांडईला प्रभुजी यस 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 त्या पर्टिक्युलर भजनान तू भारी लायक करून देवा विवरण केलेलं असतं तें ते मराठी भजनान आमकां तितले मना वचचे न्ही जाल्यार म्हळ्यार कोंकणी आनी मराठी ते चड डिफरन्स ना जाल्यार तुला विवरण आत्ताय मनांत उडकास आसा दोन्ही लाईन रिसाइट करूयात की वय प्रभुजी वर्ण अभिमान विसरले आती एका एका लोटांगणी जाती निर्मळ चित्ते झाले नवनीते पाषाण पाजर सुटली रे अंतु गोपीचंदन तुळशी घालल आमगेल विठ्ठलाल वर्णन केलेलं असं आणि हे वर्ण अभिमान पुरा भक्तजन लोटांगण करता असाची हरि बोल हे भारी नमुने रे देवाल विवरण करू असं ना त्या कसं आम्ही हे केलं आमगेले बॉटम लेवल्स
आमकां मस्त नमुने आमगेल बांधवान आमगेल मालगड्यांगेल वाट दाखोवन दिताची जाल्यार आमी कसं करताची आमगेले वायट एसोसिएशनान पळोवनू एकक पंथा वाट चुकची तशी जाताची हांव 2 निमिष एक सनू नमुने काणी सांगू पळयता तातूंत प्रल्हाद महाराजान आमी सुरवेर 2 वस्तू डिस्कस केलेलो आसा एक रावणाले दोन्हीच्या प्रल्हाद महाराजाले मस्त जणांना रावणाल विषय सांगताना आसुरी म्हणलेलो आसा दैविक म्हणलेलो आसा आता दैविक म्हणूक रिसन कसले म्हण निमगेले री एकक लेका ते कॅरेक्टर गोटना म्हणलेक सपोज instead of Ravana हांव सांगले A म्हणलेले कॅरेक्टर इज born in Brahmin family and prayed to Shiva म्हणलेरी तो कसं म्हणता कुठले हात वयर करून दिस पर्सन इज दैविक म्हणता इति मितेना त्या चित्र तगल द्रासची कसं म्हणलेरी ब्राह्मण कुलान जल्लल मनीस इतलो शिवाल भक्तू तो दैविक जावन आशिल्ले हे असता म्हण बॅकग्राऊंड असता त्या रावणा म्हणलेले कॅरेक्टर मनांत म्हाका कशें आसा आसुरी म्हणलेलो व्यक्ती म्हणलेलो म्हाका सानस्तन दवरून म्हाका सांगून दिल्लेलो आसा तेन्ना मिगेल मन हातून ते भायर वचना सानस्तन शिकिले भायर वचना तेंचे प्रल्हाद महाराजाला सांगतना कसं सांगिल्लें आसा प्रल्हाद महाराजू हिरण्यकशिपूल पूतू आसुरील पूतू चल्लेरी एक चूरू कोपेवचकी ना म्हणजेलेरी तगेले तक जीश्वर वतंताय तक अन्ना वरी कोपेनी तक मस्त नमनेर कष्ट दिताने अन्ना वरी कोपेनी अन्न जीश्वर तंताय तक देवाल वैरी कोपेनी ताज नंतर देवान निमगे तन कसं सांगता आसा मिगेल अन्नाक कशी पुणी मुक्ती देव का देवा म्हण सांगून मागून घेता ते आसुरी कुलांत आशिल्ले मनीस जाल्लेरी ताका दैविक गुण असता ते तंतंगेले फ्री इंडिपेंडन्स स्वतंत्र जावन आशिल्ले तांगेले कसं म्हणटा ताका तांगेले कॅपॅसिटींतू तांणी सिलेक्ट करचे म्हाका लायक काम करका की वायटांत वचका म्हूण ताका एक गुण कसं जावका लायक नमुनेरी आमकां एसोसिएशन जावका आमगे रोट आशिल्ले सुत्तमुत्त आशिल्ले एसोसिएशनाक भारी लायक नमुनेर जावका दोनीच कसं जावका आमकां सांगून दिताले एक गुरु जावका तिनीच कसं जावका 4 नियम पालन करका कसं 4 नियम परस्त्री संग नज्ज चूदाट नज्ज त्यानंतर मांस आहार नज्ज आणि चारीच कसं आशिल्लें नो मीट इटिंग नो इलिसिट सेक्स नो गॅम्बलिंग पिवचे व अभ्यास आसूं नज्ज तेंची ह्या 4 रेग्युलेशन्स नज्ज हांव आमगेले वरिश्ठ जावन आशिल्ले एस्क्रेज राधाकुंड प्रभुजीन आमगेले गांवां येताना हांव निमगेले प्रभुजी आमी GSB कम्युनिटींतू आमी येद्दोळू असो लायक 4 नियमा विशयी आमकां कोणें सांगून दिनाच इति मितीन ते म्हणून तेन्ना प्रभुजीन म्हाका सांगून दिलें उत्तर कसं म्हळ्यार म्हळ्यार आमी ब्राह्मण कुलान जल्लेले आसा ते 4 विशय आमगेल्यांतू ना आमकां सांगून दिवका म्हूण ना श्रीला प्रभुपादान ते प्रचार केलेली ती म्हणल्यार भायरच्या विंगड जणांक मना करून दिवचे तरी आतां आमी त्या लेवला पावली म्हणजे आमकां हे 4 नियमाचे कोळची तसले कष्ट आमी पावका जाता तेंची एक आमी लास्ट जावन प्रल्हाद महाराजाले एक श्लोकांतू हांव कैद करूं पळयता श्री भगवान उवाच श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनम् अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णु भक्तेश्चेनवलक्षणा क्रियेत भगवत्यत्ता तन्मन्येतीत
समम. कोण सांगतं असं? असुरी योनीन तू जन्म घेतले प्रल्हाद महाराजू आमक सांगून दित असं, सगळ्यांक सांगून दित असं. श्रवणम कीर्तनम विष्णु हो. श्रवण करी, कीर्तन करी, स्मरण करी, पादसेवन करी, अर्चन करी, वंदन करी, दास्य सेवा करी, सत्य करी आणि आत्मनिवेदन विष्णू दी म्हणून सांगतात. या 9 लक्षण तुम्ही केदन प्रयत्न करतास की त्यावेळारी तुमका देवाला पावचे का जत्ता लायक नमुने रशिले जीवन चोलोच जत्ता म्हणून सांगून कृष्ण या अध्याय कंप्लीट करतास. हरे कृष्ण. पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. कसले चुक्यस म्हूण जाल्यार म्हाका माफ करका. जलतितले वेदातून आशिल्लेच यूज करचे प्रयत्न केला, शास्त्रातून आशिल्ले प्रयत्न केला, भगवद्गीतेचे कंठस्थारी श्रीमद भागवतातून आशिल्ले कनेक्ट करून करचे तशी प्रयत्न केलेला आसा. कसले ऍड करका जाल्यार कोणाक ऍड करूं येता. हरे कृष्ण.